शिवानी रिकॉर्डिंग स्टूडियो की शानदार प्रस्तुति। अभी आप सुन रहे हैं सिंगर बसंत निराला की आवाज में विक्रम बवाल, विक्रम बवाल, विक्रम बवाल। सैया सऊदी गईले बा देवरात हुकुन खोलले बा मारे खच खच करे लस लस मारे खच खच करे लस लस। सैया सऊदी गईले बा देवरात हुकुन खोलले बा मारे खच खच करे लस लस मारे खच खच करे लस लस मारे खच खच करे लस लस। आप सुन रहे हैं शिवानी रिकॉर्डिंग स्टूडियो की शानदार प्रस्तुति। सैया हमर सऊदी गईले देवरा भइल कसाई। सैया हमर सऊदी गईले देवरा भइल कसाई। देवरा भइल कसाई। जब मन करी ओकरा तबे करी कुटाई। सैया सऊदी गईले बा मारे खच खच करे लस लस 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 मारे खच खच करे लस लस। म्यूजिक डायरेक्टर, म्यूजिक डायरेक्टर, म्यूजिक डायरेक्टर, म्यूजिक डायरेक्टर विक्रम बवाल, विक्रम बवाल, विक्रम बवाल, विक्रम बवाल, विक्रम बवाल। रोज रोज पी के आवेला करेला बल जोरी। खोल के बारी मारी के धक्का रतिया देलक मुआए। रोज रोज पी के आवेला करेला बल जोरी। करेला बल जोरी। रोज रोज पी के आवेला करेला बल जोरी। खोल के बारी मारी के धक्का रतिया देलक मुआई। सैया सऊदी गईले बा जबरूत हुकुन खोलले बा मारे खच खच करे लस लस मारे खच खच करे लस लस। म्यूजिक डायरेक्टर, म्यूजिक डायरेक्टर, म्यूजिक डायरेक्टर, म्यूजिक डायरेक्टर विक्रम बवाल, विक्रम बवाल, विक्रम बवाल, विक्रम बवाल, विक्रम बवाल। आप सुन रहे हैं शिवानी रिकॉर्डिंग स्टूडियो की शानदार प्रस्तुति। देवरा हमर मुरी मचरुआ करेला बल जोरी। सैया हमर बसंत निराला खोले ना लहंगा के डोरी। खोले ना लहंगा के डोरी। देवरा हमर मुरी मचरुआ करेला बल जोरी। सैया हमर बसंत निराला खोले ना लहंगा के डोरी। सैया सऊदी गईले बा देवरात हुकुन खोलले बा मारे खच खच करे लस लस मारे खच खच करे लस लस मारे खच खच करे लस लस मारे खच खच करे लस लस। खच खच करे लस लस मारे खच खच करे लस लस। बुझल शिवानी रिकॉर्डिंग